बाजे, अपनो घर तो आगो है। और तूने कपड़ा वपड़ा तो सब सही साट पेरिया है। तू असो कर, घर में जाके क्रीम पाउडर लगा के अच्छो चकचकाट दिख जे। हे ऊपर वाले, इनी बारे को सगाई को ठिकानो पाड़ दीजे बस। अपन असो करा, टीवी वाला घर में चला कि साफ सफाई कर दा, पावणा आते ही होएगा। चल। चलो, चलो। सुन, जो मैं 8 दिन पहले लड़की देख के आयो थो नी, ओको फोटो एक बार और देख ले तू, थारे पसंद है कि नी है? अरे भैया, यो फोटो तम कितनी काव दिखाओगा यार म्हारे, कितनी बार तो देख ली मैंने। ये लड़की के पसंद नी आएगी? म्हारे तो पसंद है, म्हारे तरफ से रिश्तो पक्को समझो। रिश्तो पक्को? अरे दादा, सामने वाला ने तू पसंद आगो जब तो रिश्तो पक्को होगो। मैं तो थारी सगाई का मारे परेशान है यार। 8-10 रिश्तेदार थारे देख के चल गए, पर तू उनके पसंद ही नी आ रियो। अपने पैसा ऐसा की भी कोई कमी नी है यार, फिर भी थारो रिश्तो नी हो रियो। आज फिर पावणा आ रिया थारे देखबा। भैया, कद तक आएगा पावणा? अरे, अब तक तो कदी का आ जाता रवि। म्हारो साळो आ रियो थो गेले, पर म्हारा साळा कई काम आगो उज्जैन, तो ही उज्जैन ही रुक गया। वही दो ही जना आ रिया बस थारे देखबा। तो अपन असो करा, घरे चला, वही आता ही होएगा। हाँ। विशाल भैया, दुकान देखना, म्हारे अभी 1-2 घंटा में। अभी मजा आएगा ना। रुक अजय, अपनो घर तो आगो है। और तूने कपड़ा वपड़ा तो सब सही साट पेरिया है। तू असो कर, घर में जाके क्रीम पाउडर लगा के अच्छो चकचकाट दिख जे। हे ऊपर वाले, इनी बारे को सगाई को ठिकानो पाड़ दीजे बस। अपन असो करा, टीवी वाला घर में चला कि साफ सफाई कर दा, पावणा आते ही होएगा। चल। चलो, चलो। घर का हूँ भी यार, गसे भी करे यार। पावणा है जब तो घर को सामान सही साट जमानो चाहिए नी। कहाँ को सामान कहाँ पड़्यो है? लो, देखो तो सही, पावणा आ रे ने में जर्दो सुपारी को ठिकाणो ही है ही नी है। सुन रे, घर में जाके जर्दो सुपारी लिया। हाओ। लो, 2 बज गई, अभी तक पावणा नी आया यार। पर ठीक है, आता ही होएगा। पर वी भी कई करे यार बेचारा होन, पूछता पूछता आता होएगा। म्हारो सालो आ जातो नी तो इतनी बेला नी पड़ती उनकी। सुनो, घर तो यही है यार। अरे बाहर कई उब्या, घर में हिटियाओ नी। राम राम साहब। राम राम, राम राम। बैठो, बैठो। राम राम साहब, क्या इनको मालूम पड़ गया कि अपन आने वाले हैं? अरे अजय, पावणा आगा, दो गिलास पानी लिया यार। और साहब बढ़िया? हाँ, हाँ, सब बढ़िया। क्यों, इनसे घुमा फिरा के पूछा तो सही कि इनके पास जमीन वमीन कितनी है? हाँ, हाँ। क्यों भैया, तमने यार मकान तो बहुत अच्छो बनायो है, अपने पास जमीन वमीन कितनी है? जमीन अमीन तो अपना कने बहुत सारी है, गांव में अपना कने 50 एकड़। एक प्लाट तो अपनो भोपाल में है और एक प्लाट अभी इंदौर में खरीद्यो अपन ने। इंदौर में भी प्लाट है इनको? और कहाँ है भैया? और चार पांच प्लाट अपना कालापीपल में है। तो भैया, ये जमीन वमीन से इत्तो पैसो निकल आयो है, तमने इत्तो सारा प्लाट खरीद लिया है कि और कई अपनो धंधो पानी भी हैगो? धंधो पानी, धंधो पानी छोटो मोटो तो बहुत है यार, पर अपना कने दो मेन दुकान है, वो में से अपने लाख लाख रुपया महीना का निकल आयो है। लाख लाख रुपया महीना का निकल आयो है? तो भैया, अपनी काय काय की दुकान हैगी असी? अपनी एक दुकान तो सरिया सीमेंट की है, मतलब हार्डवेयर की, और एक दुकान है इलेक्ट्रॉनिक की। अपन महीना का अंड संड पैसा कमाए उनपे से। जेमें बड़ा भैया तो बैठे हार्डवेयर की दुकान पे सरिया सीमेंट की, अने मैं बैठूं इलेक्ट्रिक दुकान पे। देख रिया है, अंड संड पैसा कमा रिया है। तो भाई साहब, फिर तमारो अंड संड टैक्स भी कटतो होएगो सरकार को? अरे, अंड संड टैक्स जदे कटेगो, जदे हम भरांगा। हम टैक्स को तो 1 रुपयो नी भरा। क्यों अजय? हाँ, हाँ भैया। नी यार, पर तम या तो बताओ कि कितना साल से टैक्स नी भर रिया है? कितना साल से हम टैक्स नी भर रिया है? तो सुनो, 20 साल पहला हमारा पिताजी ने हार्डवेयर की दुकान खोली थी और 10 साल पहला वो एक्सपायर हो गया। उनी एक दुकान से दो दुकान हमने दो भाई ने कर ली, एक पे मैं बैठूं, एक पे वो बैठे। तम कई भी को, उनी दुकान से अंड संड पैसा कमा रिया हम, और 20 साल से अब तक 1 रुपयो टैक्स नी भरियो हमने। 20 साल से टैक्स नी भरियो यार। वाह साहब, फिर तो तमारे पास सही में अंड संड पैसा ही होएगा। अरे तमसे की नी मैंने यार, जब अंड संड पैसा कमा रिया है तो अंड संड पैसा होएगा हमारे कने। सुन अजय, मारे तो असो लगे ये पावणा है नी लालची है, समझ ले थारी सगाई को ठिकाणो तो पड़ी गयो। भैया, और बताओ सब जो जो अपना कने है इनके, अपनी कार का बारे में बताओ इनके। और साहब, तम पैसा की बात कर रिया नी, तो सुनो, अपना कने दो स्कॉर्पियो है, एक तो गांव में खड़ी है और एक यहाँ घरे खड़ी है। बस है कि सगाई का ठिकाना की बाट देख रिया है यार अपन, कि सगाई को ठिकाणो पड़ जा, तो अपन कई फॉर्च्यूनर लांगा 50 लाख की, बारात उन्हें फॉर्च्यूनर से ले चलांगा। अच्छा, फॉर्च्यूनर से ले जाएगा ये बारात। अच्छा तो भैया, तमारा भाई की बारात तम फॉर्च्यूनर से ले जाओगा? यार अरुण। हाँ? उनने भैया ने तो यो ही घर बतायो थो यार। तो? अरे भैया, इन्हें आजो। हाँ भैया, कई के रिया? अरे उनको जितेंद्र का घर यो है नी? हाँ, यो जितेंद्र को घर है और मैं है जितेंद्र, पर तम कुण है? अरे तो भैया, तमारा साला ने हमें भेज्यो है और हम है नी लड़को देखबा आया है। लड़को देखबा आया है? अरे तो भैया होन, तम कुण है? हम? अरे हम हैं इनकम टैक्स डिपार्टमेंट से, और तुम दोनों ने जो अनशन पैसा कमाने की जो बात की थी ना, उसकी हमने वीडियो बना ली है। ये देखो। अपनी एक दुकान तो है सरिया सीमेंट की, मतलब हार्डवेयर की, और एक दुकान है इलेक्ट्रिक की। अपन ऊपर से अनशन पैसा कमा रिया है। अरे बाप रे, तो अब साहब हमारो कई होएगो? अब? अरे अब तो तुम्हारा अनशन टैक्स भराएगा। तू तो गया बेटे।